लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। लोग बदेत काहे गारी बता द बबुआ, लोग बदेत